अलंकावती भूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानी राजा सुपात्र। तया ठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार गुरुदेव ज्ञानी। सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे भवानी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। तोन बलावूं सगुणे। वास करेवाळ चैतन्य आदि महाशक्ती जगद्गुरु सेवालाल महाराज आणि भारतवासी साधू संत येन विनंती करतानी भजने सुरुवात करेच। तो राजू काय केवेलेच? भजन पूजन कशासाठी? कोनी काय आपलो कधी काय बिगड रो ये, तो जरा खांडी कळ जावच। वरे सारू ई भजन छ, वरे सारू काय कळ लागे? जलमे मायाचे करा कामुके। बोल रे हरी रो नाम। ए जीवने मायाचे करा कामुके। ए उठ परभाती रे बोला राम राम। नानक्या मोठे पर करा प्रेम। ये थारे मेलो तारो काम घे मना। ए तांडे पेडे माया तो चाले सा। घर परिवार मोडा कोना जाणे सा। मरे परा चालर तारो नाम। हाव, आपण काय करे जीवने माचे करा काम। मुखे म नाम। कोनी कनाच गातो जायेर छ? अंतकाळ आयो वेळा। तुकाराम महाराज केगो, राम राम म्हणता जावो माझा। कोनी काय? शेवटेर वेळे सारू ही चालरो आपणो खटापट। कोनी काय शेवटेर वेळा? कोनी काय? ओरे सारू आंगाडी चावच नी। ओतराच कोनी तो आपण काय केर छ? ए याडी बापेरी सेवा कराला। काम छेनी, काशी तीर्थ जार काम छेनी। तुकाराम महाराज काई के दिनो? तुझा आहे तुझ्यापाशी कोणी काय? याडी बापेर सेवा जर किदे तो आता पंढरीच सारी वातच। आतराज कोनी तो काई केरेच? हे दुखिया जीवेना दे दया दारा। बिचडिया मन वाटवा तारा। ये रे तारो रे काम। असे काम सेवादास महाराज श्री संत करन चलगे। करताणी वंदेन आपण विनंती करा की प्रभु, तमार सरीके हमेन काईतरी आची बुद्धी देदा। करताणी काई केरेच? एक करू विनंती, पेली विनंती। ए साध गुणी आदि। ए करू विनंती, पेली विनंती, जय जय भाया। सेवादास महाराज अंगारे माईती बचन केगो। कोनी काई, काई काई बचन वेगे, काई काई रेगेच। अन स्वर्गे नाय सर चलो गो। काई काई कार्य करगो ऊ। ये जुरी राजा री रे राजा लंगायो। तुरावाळो नाम तारो गोरू मा हुयो। गुण तारो गारे करू विनंती, तेरी विनंती, जय जय भाया। कोनी का जेस वेळान जुरी राजार जादा अटकी ती, ओ वेळा हाक मारो, सेवादास महाराज फासा रमरो तो। डावे हातेती जाजेन लोट दिनो। जना जगदंबा केरी, ए भाया, तू एवढी का कोनी ध्यान रकाडरो के लागो? तू केवढी ध्यान छ? जना सेवादास महाराज के, याडी, मारो एक भक्त के लागो। वरेर के लागो डाय हाती जाज के लागो पर लोट दिनो। जना जगदंबा का, अरे काई खोटो बोलरो सेवालाल? अरे के लागो, आतच छी के लागो तू जाज लोट दिनो। तो एर परीक्षा के लागो सवार आवजा, जुरी राजा के लागो। तुरा लेन आवजा जना कळ जाय। तो असे अनेक कार्य सेवादास महाराज करगो। वरे सारू काईच, ए करू विनंती, अरे भाया। ए धूड़ा माटी रो बणायो सीरा। आसो वेगो तुर बंजारो हीरा। अन घणी तारी माया रे। वा झारी पारीन सौभाग्यवती के दिनो। करताणी वो जागे पर ओन काई काम करे मांग पड़गो। ओरो वेतडू मसो वा गळ लिदो तो ओन जिवंत कीदो सेवादास महाराज। अतराच कोनी तो अनेक प्रकारे काम करताणी चलोगो। ओरे सारू काई कच, आपणेन एक दन जाणू लागेवाळो छ। ओरे सारू काई छ, हम छेनी रे। सेना जाणो रे। अरे आता दी दन आयचा रे आपण। काईतरी आचे कर्म करा। ओर सारू काई के गए संत? ये बहुत दिन में मेजबान आए, जाना है पहले गाँव। दो दिन का खेल तमाशा, डूबने वाली सबकी नाव। हमारे ये बहुत दिन में मेजबान आए, जाना है पहले गाँव। दो दिन का खेल तमाशा, डूबने वाली सबकी नाव। हम तेरी अरे राजू, ई काई छ आपण पंच धातु का। पिंजरा बना, उसमें बिठाया राघो। एक दिन ऐसा आएगा। कोई नहीं तुम्हारा हमारा सगो। कोनी काय? आप, तेज, पृथ्वी, आकाश आणि वायु। ये पाच तत्वेरो पुतळा बनाय। ओर माई भगवान एक आत्माराम मेल दिनो। अन वो एक दन वो जेर जेन होटो देणो लागेवाळो छ। करताणी आपणे भजनेम काई के? हम छेनी रे। सेना जाणो रे। जाणो तरे। ये पंच धातु का पिंजरा बनाया, उसमें बिठाए राखो। एक दिन ऐसा आएगा, कोई नहीं तुम्हारा हमारा सगो। हम एक दन ई प्रपंच छोडन जाणू लागेवाळो छ। ई नाटकारो खेळ छ। जसो नाटिकाम कोई राजा वच, कोई राणी वच, कोई विदूषक वच, जो आपण कोई बाप याडी हनु छा, एक दन ई आपणी भूमिका छोडन जाणू लागेवाळो छ। करताणी संत केगो, 84 मा कर्ज वेगो, फेडे सारू आत। सेन प्रेमेती बोलावो, संतेर करला संगत। हम छे सेना जाणो रे, जाणो तरे। कोनी काय? ये जागेती सेन जाणो छ, करताणी आपणेन काई करेर छ? ई आत्माराम घण दनेती बकम दुरेती चलो आय छ, करताणी आपणी दादी पेना काई केगी? वो अनेक प्रकार आचे विचार वतागी। काई विचार वतागी? काई केगी? ये घडी एक तारो, घडी एक मारो, घडी एक राजकुमारो रे, घडी एक तारो, घडी एक मारो, घडी एक राजकुमारो रे। ए घडी एक तारो, घडी एक मारो, घडी एक राजकुमारो रे, घडी एक तारो। वा भाई वा। घडी एक मारो, नदी कुणस छ? जल छ रे माई। एक तत्वेर छ। वो एक तत्वेरे माई आपण काई काई वेन आवगे? माछळी, कोनी काई? अनेक प्रकारे। वतीती दुसर येवनी, दी तत्वेर कुणस छ हो? झाड कोनी, पशु छ। ये दुसरी तत्वेरी येवानी आयो। कागला पखेरू पाण ना हुयो। कोनी तोन देवा पायो रे। दुसर येवनी पक्षीर वेगी, ऊ दी शरीर छ म्हणजे दी तत्वेर छ। आपणेन आपणे जमले विचार काढेर छ, तो ओर my B आपणेन भगवान कोनी मळो। का कोनी मळो? ओर my वो वतरी ताकत कोनी वेती। कोनी वेती। तिसर येवनी केर मळगी? तिसर येवनी आपणे झाडेर मळगी। वो झाडेर येवनी म। ये तिसरी शिराणी झाडेरी तारी। मोठे पाडे मुतो दिनो ती फेरिया। धने ती धन जारो रे। राजू, वो झाडेरी आत्मो माहिती तारो आत्मा अंग चलो। एक दन गीताम भगवान काय कहता, अर्जुना, ई जर किडा जारोच के लागो, ई पूर्ण के लागो, तार सरी कई वेळा मनक्या वेन आवगो। तो आपण कतरी कोणा फेरा पडते आवगे छा। ओपरेन आपणेन भजन केर छ, तिसर येवनी झाडेर वेगी, ओर my B आपणेन भगवानेर कळेवाळो छेनी, चौथ येवनी पशु पक्षीर वेगी, आपण पशुर वेगी, ओम काई छ? ए पशुर, ए पशुर बाणो जवानी जवानी। मानव धर्म तोन कळेनी, कोनी विचार वरो रे। कतरा दन वेगे छ आपणेन आयेन। हम राधा स्वामी सत्संगेम ब्यासेन केते जन महाराज सत्संगेम को। भाई केला अमेरिका देश में एक झाड केला 4000 बरस हो गए। अरे वा वा वा, 4000 वर्ष एक एक। तो असे आपणी येवनी भोगते भोगते आता मनक्यार जन्म मळोच। अन मळताणी आपणेन कोनी कळरो, कोनी काय संत कच मिळाला पण कोनी कळो, कोनीच नी। का कोनी कळो? वृत्ती छेनी। आपणेन नामेर स्मरण करेन आपण धनेर लार लागरे छा। पण जे लोकून कळगे, वो लोक जरूर ओर कार्य करगे, ओर कार्य। कुण कार्य करगे? नाचू नाचू रे संतेरे संग हरी। नाचू नाचू रे। ए पगेला रा घुंगारू हातरा मटाडी। गोपाल गोपाल मीरा मारारी आरोडी। वेगी वेगी रे भगती मांगो। नाचू नाचू रे। तो मीराबाईन कळगो, भगवानेर नाम ले शिवाय जीवनेर फायदो छेनी। करताणी उ संतेरे संगेर माई नाचेला, भगवानेर नाम लेला। उ नाम लेतू लेतू रीस केन आवगी, ओर बापेन पतो लागो। रीस आवगी राणा राजान। भांडताणी केरो मीराबाईना। छोडा छोडा ये भगतीरो नाव। भाईयो, तो आपणो एर माई परिचय करेर छ, तोर सारू काई कच, चापा भाऊ राठोड, पंचायत समिती अध्यक्ष वाशी, आता उपस्थित वसे गणेश जाधव सोंडा, उई बी आता, हा। हा, चापा भाऊ राठोड, पंचायत समिती वाशी, वसेस गणेश जाधव, मुकाम सोंडा, उई बी आता उपस्थित छ। आणि नत्तू सेवा जाधव, उई बी आता उपस्थित छ। वसेस सोम पवार सोंडा, सोम चव्हाण सोंडा, उई बी आता छ। आणि हमेन भजनेर साथ देवाळ मंडळ, राजू राठोड, नंगारा वादक सोंडा, वसेस लवा पवार कारभारी, थाळी वजावाळो सोंडारो, वसोज रामराव जाधव हमारो पोतो सोंडारो, वसोज लव्हा राठोड, माणिक राठोड सोंडा, वो दोईवेन झील कररे छ आणि जग प्रसिद्ध असो, हा, झांज वजावाळो, हा, अनिल सीताराम राठोड वाघजाळी, वसो जग प्रसिद्ध हमारो श्रावण सुतार ढोलकी वादक आणि अनिल सीताराम राठोड हिवळणी। हा, मदन महाराज, हिवळणी रे मदन महाराज। लिंबीर से। हा। हा, आणि वसोत किसन वालू चव्हाण कारभारी वाघजाळी, ये बी आता उपस्थित छ। आणि प्यारे भावा हमारे अनिल देवराव चव्हाण, हा, राहणार हिवळणी, वोई बी आता बेटे छ। आणि हरिभजन मदन महाराज हिवळणी लिंबी। हा, सातबारा लिंबीर छ का, उई बी आता उपस्थित छ। आणि म भजन बोल्याळो। हा, रामसिंग महाराज, रेवाळ सोंडा, तालुका, जिल्हा वाशी, मोबाईल नंबर 9766674904, mobile number 9766674904, एपऱ्या। आणि हमारो ई म्युझिक सेंटर, हा, तो हमारो दिनेश जाधव, हमार भावकी हुडी रे, आता हमारो ई कार्यक्रम छ। पुन्हा ए जागे पर कॅसेट मळे, आज हम अशा बाळगण आंगेर भजने सुरुवात करेर छ, ओर सारू काई कच। नाची नाची रे। नाचू नाचू रे। बेटा, ई काम तू ई कलाव जे वटा मेली छी धंदो, एर माय मार जीवेर कलंक छ कलाव। म राजा छू आणि तू मार एक छोरी रेतानी जर तू नाचरी छी, ई बराबर छेनी बेटा, ये काम तोन छोडणू लागे। जना ओ मीराबाई काई कच, बा, तू तो ये संसारेर बाप छी, मात्र खरो बाप केलागो मारो वो अलग छ कला। काई केला मीराबाई? कृष्ण मारो माता रे, कृष्ण मारो पिता, कृष्ण मारो गुरु रो बंधु देवता। वो थारे गुरु जन मोरा। नाचू नाचू रे। मीराबाई केला, बा, कृष्णजी मारो माता पिता, भाई भेन ऊच छ केलागो। पालन पोषण करेवाळो ऊच। करतानी वो जागे पर केलागो, म ई छंद छोडेवाळा। रीस आवगी ओ राजान, ई छोरी अतरा म राजा रेतानी मानरी कोनी छ। पछ येन काई तरी केला बा येन जिवंत रकाडीन फायदो छे। मारणूच लागे। करताणी काई कीदो? जेरेरो पेला लायो भरन, पियेन देरो भोळा वेरा बाईना। लिदी लिदी रे गुरुरो नाम। नाचू नाचू रे। जेरेर पेला भरताणी लायो। ए बेटा, तारो कृष्ण मातरी तार कला ताकद छेनी। ही पील। जना मीराबाईन वाटो, सर्वभूती परमेश्वर छ, ये पेलामज का छेनी कला। करताणी ऊ पीलदी, वो जागेर मीराबाई पिताणी माई जान बेजार बाद में, वो जागेर सारी लोक भक्त ते जो कोण विचार करेला। काई के लागो राजा सर भाई, आवडी भली बेटीन मारेन चमकरो कोनी। विषाद छ। भक्त मंडळी वेगे नाराज। मीराबाईन मोता वयाज। उकर पाये भगवान रे। नाचू नाचू रे। नाचू नाचू रे। हो, मीराबाई जेर पीदी, पण बरी कोनी, कारण ओरो विश्वास येतो कोनी काय? करताणी असो जर आपण विश्वास रकाड्या भगवाने पर तो आपणो कोनी काय? गोरे सारू काय कच? भज हरी नाम काळा यांगा। आचो रेणू। करा सेवा माता। भरा हरी नाम काळा अंग धासच। आचो रेणू शेती। कर सेवा माता पितार। कोनी काय? ओर सारू हमेन मदन महाराज लिंबी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, एर सामती 51 रुपया बहुमान मळोच। धन्यवाद। हमारो संगीत, हाँ, हमारो संगीतकार श्रावण सुतार, सुतार वडगाव, ये भी एंदेरी सामती हमेन 10 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। हाँ, वंदे। हाँ, श्रावण सुतार मळेच। किसन वालू चव्हाण, कारभारी वाघजाळी, वसोज अनिल सीताराम राठोड हिवळणी, अनिल देवराव चव्हाण राहणार हिवळणी, तिन्ही वडीती 51 रुपया बहुमान मळोच। धन्यवाद। आणि चालू कार्यक्रम सुरुवात। तो काई केरेच? तो काई कच? आपणेन ये जीवनेर माई काईतरी आचे काम करणू लागच, करताणी भजन काई कच? ये याडी तोन जन्म दिनी, दिनी तोन प्यार। ए याडी तोन जन्म दिनी, दिनी तोन प्यार। बापेर महान उपकार छ। करताणी ऊ काई केती? 9 महिना पेटे मगाई, नव नाडीरो दूध पराई। कोनी काय? अतराच कोनी तो आंघोळी स्नान तोन कराई। काजळ कुंकू तोन लगाई। दिनी बार रे याडी तोन जन्म दिनी, दिनी जन्म। वा भाई। नानक्या से बाल बच्चा प्रेम करतानी राजू कतरा याडीरो ओरो उपकार छ। कोनी काई? काजळ कुकू लगावच कारण की मार बेटान नजर न लाग जाणू। कोनी काई? ओतराज ओरे आंगा काई कीधी? ए नानक्या तो मोटो तोन बणाई। आंगेर भविष्य तार लगाई। शाळा शिकाई तार रे याडी तोन जन्म दिनी, दिनी तोन प्यार। असे याडी बापेर उपकार छ। ओतराज कोनी तो आपणेन काईतरी आचे विचार रखावण लागे। काई के मेलच? छोडो बादी वेगो रे दानो दान नेबी। छोडो बादी वेगो रे दानो दान नेबी। ए, तांडे बाई पार्टीन मांड मेले टेलो। गवलार किडा गरीब मासळारो। सारी भांड वाडो तांडे तोड वाडो शेरी चाली गी। कधी कधी असो चालच। तांडे माई पार्टी मांड मेले टेळो। गवलार किडा गरीब मसळारो। सारी भंडवाडो तांडे। वो तांडेम केरी शान रेनी। ओरे सारू हमारो चापा भाऊ राठोड, माजी सदस्य वाशिम, वोर सामती हमनेन 101 रुपया बहुमान मळोच। धन्यवाद, धन्यवाद। आणि ओसोज वो कॉटन मार्केटेर बी अध्यक्ष साब, ओरे सामती हमेन 101 रुपया मळो। धन्यवाद। ए, किनलेरी भाजगड किंटा मारे। एक मळेर मानी न भेळा सारी वेरे। काढे लागा खिसा जागो जागा फासा वाट छोडा न दाटे। राजू, आपण काय करायचा? किलेरी भाजगड किंटल गमारे। काढेला खिसा जाग जाग। कोनी काय? अरे विचार कराय के भाटा सारू माथा फोडी भाई करणार 10-10 हजार रुपया लगा दे। मारना के नी हो? तो असो जातो विचार करा, वो ताशेन जर काढे तो कतराक शेल्यात आणि पेजी निकळा आज उत्पन्न। करतानी आपणेन भजनेम केरचा, अरे भाई काईतरी नेकी वगाडो। काय वोर सारू काई कच? नेकी म बरकत, बदी म हरकत। कुणसो भाग वटारच? वोर सारू काई केरच? छोडो बादी वेगो रे दानो। ए, खिसे तावी नोट वताई मार रोता उडी। गलडाना वेगे न मारे लागो दाडिया। आंगा पासा कोनी दितो घरे कुटुंब। खिसा छ, ओताणी जारे म ओर काई देखे शेरू निकळच। मारो उडीन संपगी पुडी जन मार लिदो दडी। कोनी काई? हा। अरे कुणसो गुरु ज्ञान दिनो? बाल बच्चा भूको मारेरो, पोलीस वाळे धपाडेरो। धपाडेरो। हा। ओरे सारू केर छ। काई केर छ? ए बोकारी भासगड धाळा धापन धाडे। हातेती फजिती उभे सुकागे। आंग पाछा कोनी दिटो घरेम कुटुंब भूको कुणसो गुरुजी। करताणी माई भगवान छ वशेनी। करताणी काई के, तरने को लीलताई, देने को अन्नदान, लेने को हरी नाम। ये मनक्यार जर काम हुये, पण आपणे कन होमेरी बेमारी छ। होम म्हणजे काई छ? अभिमान। करताणी केर छ। ये अभिमाने मा घाटो भरोसा। लीलाताई जोडो। पानेर वतन हरी। हो, काई केरे छा? 60 कोस शिळवू। लीलताई जोडो मा। पानेरे वजन हरी। भगवानेन काई चायनी रे घणो। फक्त वोन भाव छ भाव। पण आपण वो भावेला लागरे कोनी। कारण आपणेन होमेर बेमारी छ। तो पुराव छ, पुराणे माई काई के मेले छ। ये लंकारो रावणा रे गर्भे मराडो। राम आयो धनुषेती शिर वोरो काटो। बिभीषण राजा दीनो जरे। 60 कोस शिळवू तो। लीलताई जोडो। पानेर लंकारो रावणा गर्वेम दाटो, राम आयो। बिभीषणेन राजे दिनोच। कारण बिभीषण भक्त वेतो। कोनी काई? करताणी राजे मळगो, गर्वे वाळे धिकाणो वेगो। वसोई बी आपणे जीवने वोच वात छ। पण वरे सारू काईतरी आछे विचारे चालू लागे। ओर सारू काई कच? ए कंसार भूतो किरो मन मानिया। मुरलीवाळो कानार किदो वरी हाणिया। गदा पिंडीती फोडो तारे। हा, हा। ओ, अभिमान आवगो, येन दुर्योधनेन। जणू भीमेर द्रौपदान केला मार पिंडी पर बेस। करताणी आखरीन वो पिंडीन कुण फोडो? भीम। आणि ओर मुलगा लोईर वो रंगो, कोनी काई? तो आसो प्रत्येक लोकुरे जीवनेम आशीर्वाद वाच छ। ओर सारू काई कच? इंद्र पाडो भागन चंद्र वेगो काळो। कबीरो फळ मोडा जन्मे न माळो। फुटो वरो ताळो नी रे। 60 कोस शिळवू तो। लीलाताई जोडो। पानेरे वजन हरी। काई के वेले, इंद्र पडी लिया भग चंद्र झाला नारद चुकला चाळा। कोनी काई, जेन खराब कर्म करच ओन फळ मळच, पण थोडा टाइम छ। ओर सारू काई कच? ए अभिमाने मा घाटो भरोसा। लीलताई जोडो। अभिमानेर काम छोडताणी आचे विचारेन चाला। वोर सारू काई कच? हे समय चार करो विचार। जाग मुजा जागे वाळो। काई केच? समय चार करो विचार। नगरवासी जाग मुसाफिर जाग रे। सोगो कोनी काई? आपणेन जागेर छ करताणी भगवान आता मेलोच। करन भजनेम काई केरोच? नवा मिना रे नवा दन। तू तो सुतो भडा याडी रे पेटे मा। कोनी लिदो वोत नाम रे समय। नगरवासी। जागे वाळो। हो। 9 मिना 9 दन याडीर पेटेम सुते। वो तो भगवानेर नाम कोन लिदे। जना वलटो कुहेम टकरो तो, जना भगवानेन हात जोडे, प्रभु, मन बार काढ द, म तारो नाम जरूर लेवाळो छूं। पण 12,000 बाद में काई गो? कोनी काई बेमान वेगो। वोरे बाद में आपणो दूसरो सोणो कता, दूसरो सोणो याडी रे गोदे मा। धीरे धीरे ती चाले तारा दाना। कोनी जागो तू तो निंदे मा रे समय। नगरवासी जाग मुसाफिर जाग रे, जागे वाळो। याडीर गोदे मा काई दन सोगे, वो माई थोडा थोडा अंश कमी येतो चलो गो, तरी कोनी जागे, कोनी काई? आपणो सोयेन कतरा टाइम छ, कतेक ताणी जायेर छ, ई आपण ध्यान कोनी किदे। जना तिसरो सोणो कत छ? तिसरो सोणो शरीर से मा। मन भुलगो माया जाळे मा। कोनी जागो निंदे मा रे। नगरवासी सुन जाग मुसाफिर जाग रे, जागे वाळो। तोई जागे प्रिया, आपणेन शरीर सेजे मा तिसरो सोणो छ, संत केमेलो ई तार सोते सोते मा तार शेलान आयुष्य चलगो। कोनी काई? चौथो सोणो तारो कत छ? चौथो सोणो डुंगर झाडी मा। दुवासा कुटागे तारा वोधना। फोटो याणो छेनी तो नरे। वो जागे पर जर नींद लेल तो तू शेवटे नींद होटो का आणो छेनी। कोरताणी काई केच, जाना तेरा परदेस देसिया। जाना तेरा परदेस। जाना तेरा परदेस देसिया, तेरा परदेस। ए जाना तेरा परदेस देसिया। तेरा परदेस। जानो तारो परदेस देसिया, जानो तारो परदेस। ए केरो छ घर न केरी छ माडी। केरी छ बेटा न केरी छ बोडिया। दता सदे मारे सदे। जाना तेरा परदेस देसिया, जाना तेरा परदेस। आओ, केरो घर, केर माडी, केर घर, केर सासू बोडी, कोई छेनी। से छोडन जाणू लाग्याळो छ। ओर सारू काई कच संत? कोनी काई? धन संपत आचे विचारेती कमावा, अन ओरे माय आपण लूटपाटन जर खाया तो ओर सारू संत काई कच? कर कपट छल माया। धन लाखों करोड़ों कमाया। संग न चले एक अधेला रे, सब चला। चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला। सब चला चली का। कोनी काई खेळ छ भा, एक एक दन खेळ तुट्याळो छ। येर सारू हमन अमरसिंग पवार कारभारी सोंडा ये आणि नथू जाधव, रामराव जाधव, वरो वडील, म्हणजे नथू जाधवेर वडील रामराव जाधव सोंडा। हा, हा, रामराव जाधवेरो वडील नथू जाधव, जिलकरी गणेश जाधव सोंडा, आणि ओशेच, हा, रितेश लवू पवार, येंदेर सामती ये अंबरसिंग पवार 51, नथू जाधव ओर सामती 51, गणेश जाधव ओर सामती 51 आणि नितेश वालू लवू पवार हमार सोंडार येर सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रम सुरुवात ओर सारू काई करच? जानो तारो परदेस। जाना तेरा परदेस, जाना तेरा परदेस। ए केरो धन न केरी दौलत। केरी येन ज्ञानी सोते मजात। जरा सतसंगे मारे। जानो तारो। आओ, कोनी काई? संत केवे, कर कपट झूठ माया, धन लाखो करोड़ों कमाया, संग न चले एक अधेला रे, सब चला चली। दो दिन का जगत में मेला रे। कोनी काई? आपण ढेर आपणे बेटा सारू पाप कर्म काई बी लुटापुटी करताणी कमारेच, पण वाल्या कोळीन ये आपणेन भोगणू लाग्याळो छ। ओरे सारू भगवानेर नामे मा आपणो जीवन बितावा आणि शेवट आचो बोलते चल जावा। करताणी जेता भाई एक भजन काई केगो, काई केगो? ये गंगन लेकर बाग उड़ायो। अरे गंगन लेकर अरे गंगन लेकर बाग उड़ायो। गंगन लेकर बाग उड़ायो। बकरी पकडी मुर्गी घर घर बोले। कांगण लेकर। हो, जेतालाल महाराज आचे विचारे भजन केन चलो गो। आणि ये जागे तो हा, म ये जागे प्रिया, म भजन गायवाळो रामसिंग महाराज, सोंडा, तालुका वाशिम, जिल्हा वाशिम। हमार मोबाईल नंबर 9766674904। आणि वो सोच हमार दोई साथ देवाळ राजू भाटू राठोड नंगारा वादक, हा, आणि रामराव जाधव हमारो पोतो जील कररो छ, दुसरे नंबरेरो माणिक राठोड, वी बी पोतोच छ, ओर साथ कररे छ। आणि दोई असेच हमारो लव्हा पवार कारभारी, येर साम ये बी थाळी वादक आणि हमारो मंडळ ये जागे प्रिया उपस्थित छ। आजो, आजो, आजो रे धाळू बजाने मा आजो।